नहीं तो एक भाई गयो, तेतरो महाराज चेलो बण गयो। खमा। गुरु महाराज। अरे। कुटिया बणायोड़ी, राम राम भजन करे। माळा फेरे। माळा फेरे। हाँ। और 3-4 महीना रियो महाराज कने। हाँ। अब तेतरो 3-4 महीना निकलिया, एक दिन महाराज संध्या आरती रो टाइम हो। अरे। गुरु महाराज के बेटा, खमा। आज रोटा तीन बणा दियो। अरे। चेलो के बापजी, थोरे मठ में नियम चेंज कीकर वे? अरे। के तने के बोल बोल तीन रोटा बणा दे। अरे। हम गुरु महाराज री धके चेले री थोड़ी हाले। खमा। तीन रोटा बणाया किले किले वजन रा। अरे। एक तो गुरु महाराज जीमिया। खमा। अन एक चेलो जी जीमिया। एक रोटो बध गयो। हाँ। वो चेलो के बापजी ओ रोटो। अरे। यो झोली में घाल दे। हाँ। सुबह कठी भ्रमण करने जाओ। हाँ। रुको उठे ब्रेकफास्ट करो। झोली में घाल दियो रोटो। 4 बजे रो टाइम, ब्रह्म मुहूर्त रो समय। गुरु महाराज पैदल रस्ते रवाने विया। अरे। अरे हालता हालता एक दरखत री सोया आई। खमा। गुरु महाराज वा झोली चेले ने दी दे। अरे। कि बेटा आ थारे कने राख। हाँ। मैं जाऊं डाल डोल जाणूं। अरे। पाछो आऊं, माळा मंत्र करूं। हाँ। पछे अठूं रोटो जीमन धके रवाने हो जावो। गुरु महाराज डाल डोल गया। अरे। सैन जी चेले विचार कियो। खमा। गुरु तो गुरु है। हाँ। गुरु महाराज रोटो जीमण ने बे। हाँ। अन कणोई ओपो ने परा पोंतरे। अरे। तो ओपे तो यूं ही रेवो। हाँ, भूखा रेवो। सते रोटे। अरे। अबे ते जणो झोली में रोटो निकाल बारे ने ते जणो जणे हूँ ने बेरे में भाटा जावणो हारू। अरे। और रोटो जीम नी रियो। खमा। गुरु महाराज आया, माळा मंत्र करन के रे बेटा, वा झोली मन दे दे। हाँ, उल्ली दे। महाराज रो झोली री मों हाथ गयो, जणो सोले री मों में हाथ गयो। अरे। के बेटा वो रोटो कठे? हाँ। वो चेलो के वो तो दाता गुरु महाराज जाणे। जाणे। के गुरु महाराज कहूँ दूर जाणे, मैं बीजो झोली किनी दी कोनी। अरे। झोली थने दीनी। हाँ। के दाता गुरु महाराज जाणे। अरे। गुरु महाराज के रे कोई बात नहीं, अठूं हालो। हाँ, धके हालो। गुरु चेलो रवाने होया, सैन जी चेलो बेटो स्पीड में बे। अरे। महाराज लारे दौड़ता जावे। खमा। महाराज के रे बेटे रोटो तो इणे खाधो। हाँ। हमें तळिये हासो होयो। अरे। पग खाता उपड़े। खमा। रोटो तो इणे खाधो पण बेटो हासो बोले। हाँ। गुरु महाराज। अरे। माया रूपी शेर रो रूप बणायो। खमा। शेर ने आवतो दीठो। अरे। अन चेले महाराज ने किया धके। हाँ। अन आप रियो लारे। भाई शेर महाराज ने खाई जणो आपे तो अठूं बैक गियर लगाओ। हाँ, रिवर्स। अरे गुरु महाराज तो पूर्ण संत था। अरे। शेर रे माथे हाथ फेरियो। खमा। और कोन पकड़ शेर ने रस्ते में एके पाड़े कीधो। अरे। अने चेलो जान महाराज काबू पग झेलिया। अरे। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के कहूँ बात करे। अरे। ये बात हाची करूं बापजी, बीजो शेर किनी काको थोड़ी लागे। हाँ। शेर ही आपरे पगे पड़े, मतलब आप तो साक्षात भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खाधो? अरे। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। गुरु महाराज के बेटा वो तो हासको बोले। अरे। धके गया, एक नदी में पाणी बे खड़ा लेतो। महाराज के रे बेटा होमली तीर जाणो है। अरे। चेलो के बापजी मने कोई नाव दिए कोनी, कहण में बेन जाऊं? खमा। महाराज के रे हमारी सादर रही है। अरे। चेले के रे पहल के शेर हूँ तो बस गया। हाँ। हमके महाराज होले वना खाडो भराई। भराई। महाराज वा चादर पाणी रे माथे कीधी पादरी। अरे। हरि ओम तत्सत करन बैठा। खमा। वा चादर तरे, नाव कीकर तरे? हाँ। चेले ने के आवरो। अरे। चेले के बापजी मने विश्वास कोनी, थे कहीं वो पाणी फिरन पाछा आओ। खमा। महाराज के रे कहूँ पाणी फरन आवे? अरे। बूकियो पकड़। हाँ। आपरे खोळे में बिठा। अरे। अन होमली तेर लेन गया। हाँ। अन चेले काबू पग झेलिया। अरे। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के काई बात करे? के बापजी बात हाची करूं, बीजो है, सादरो पाणी माथे कदी तरती? तरती। सादरी पाणी माथे तरे, इणो मतलब आप साक्षात भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किणे खाधो? अरे। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के बेटो, ओ तो हासको बोले। बोले कोनी। धके गया ज्यों ते बाळू रेत। अरे। सूर्य अस्त रो टाइम। खमा। दिन बदियो। हाँ। अंधारो पड़ियो। अरे। गुरु महाराज के बेटा हमें रात अठी रुको। हाँ, रेस्ट करो। दिन ऊगी जणो धके रवाने हो जावो। आप बाळू रेत न ठंडी आवे हवा। अरे। चेले रे 1 किले वजन रो रोटो जीमियो। हाँ, हफ्ता। अरे धापोड़े आदमी नींद घणी आवे। हाँ। चेले ने पड़ते नी आई नींद। अन भूखे आदमी ने नींद आवे कोनी। महाराज तो भूखा नींद आवे? हाँ। कंवळे पेट नींद को आवे? हाँ। अन का पछे नौ जणों ने रात रो नींद आवे नी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया भोम पराई, होच रे बाला बीसरिया। अरे। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। खमा। अरे सांझ पड़े कुनी निसरे नींद फिटी कोई। नव जणो। नव जणो। अरे। एक तो कूड़ बोलण री आदत में। खमा। दिन में मुंडे एक बार झूठ नी बोले, जेड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अन का पछे जके मिनख रे आगी पासी करणी आदत वे। अरे। कासड़ो करणी आदत वे। खमा। अन दिन में अठी री टपाल अठी ने नी पहुंचावे, जेड़े उण मिनख ने नींद आवे नी। अन या प्राइवेट काई भोम में परो जावे। अरे। तो एक दिन नींद आवे कोनी। और या पतिव्रता स्त्री वे। अरे। अन उणरो घरोधणी बिछुड़ जावे। खमा। तो उण लुगाई ने रात रो नींद आवे नी। और या माथे है घरे मोंगीलाल घणा आवता वे। हाँ। माथे कर्जो घणो वे। अरे। उण मिनख ने रात रो नींद आवे कोनी। हाची बात। हाँ। हाची कठे पासा देवा री नीत वे तो, नी तो हूँ तो भलो फटाक खोदे। अरे। अन या खने घणो धंधो वे। खमा। उणने रात रो नींद आवे कोनी। आवे कोनी। और या घर में बेटी मोटी वे। अरे। अन बाप री सामर्थ्य नी वे उण बेटी ने परणावण नी। खमा। उण बाप ने रात रो नींद आवे नी। आवे नी। अरे। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बदवा रो टाइम वे, जके रे घर में भोजन नी बणतो वे। खमा। तो भूखों ने नींद आवे नी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया, भोम पराई होच रे बाला बीसरिया। अरे। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। खमा। अरे सांझ पड़े कुनी नीसरे, नींद फिटी कोई नव जणा। महाराज ने नींद आई कोनी। अरे। गुरु महाराज होया बैठा। खमा। बाळू रेत ही उणरा ढगला किया। हाँ। डीगा डीगा। अरे। कुंटल कुंटल। खमा। और पूर्ण संता जल लो कमंडलो। हाँ। और जल ले हथेली में। अरे। मंत्र बोल। हाँ। अन उण धूड़ रे ढगलों माथे छड़कियो। अरे। तीन ही धूड़ रा ढगला हीरा पुनो रा ढगला। अरे। हमें प्रभात रो टाइम, महाराज हूता। हाँ। सेले री नींद खुली। खमा। दिन उगणनो टाइम। अरे। अन ए पळपळाट करता हीरा पुनो रा ढगला देखिया। अरे। सेले जान महाराज रो बूकियो पकड़ियो। हाँ। के बापजी थोड़ा बैठा हो। महाराज के रे, हमें हूतो हूँ, मारी आंख भेळी हुई है, मने हुआ दे। हाँ। के थे हूता हूता ही आंखों तो खोलो। खोलो। गुरु महाराज आंखों खोली। अरे। कि बेटा, हीरा पुनो रा ढगला है। हाँ। सेलो के बापजी, ओ तो मने ही सेतो है। हाँ, दिखे हैंगे। मने ठा हीरा पुनो रा ढगला है। अरे। पण अपणे गुरु सेले रे अठे लड़ाई होई बाप। हाँ, झगड़ो होई। महाराज फड़ाक होया बैठा। हाँ। गुरु महाराज के बेटा। अरे। लड़ाई केणा रू? हाँ। के लड़ाई जो होई बाप। अरे। एक धन रो ढगलो थोरे। थोरे। एक धन रो ढगलो मारे। अन तीजोड़े धन रे ढगले हारू मारे बाप सोगन गुरु सेले रे दोतिया होई बापजी। अरे। गुरु महाराज के रे बेटा, लड़ो केणा रू? हाँ। एक धन रो ढगलो थारे। थारे। हाँ। अन एक मारे। मारे। हाँ। के तीजोड़ो? अरे। के तीजोड़ो रोटो खाधो जके रे। हाँ। सेलो के बापजी, मारे बाप सोगन रोटो मैं खाधो। अरे। महाराज के सुटियो 3.5 फुट लंबो। खमा। ऊबे मोर वाला चार घुराया। अरे। गुरु रे प्रति तो आस्था सही है। खमा। इण वास्ते महात्मा लिखे, वारी जाऊं बलिहारी जाऊं, सतगुरु घरे आया मैं वारी जाऊं। जाऊं। के सब सखियां मिल आवो। आवो। अन केसर रा तिलक लगावो। अरे सब सखियां मिल आवो, केसर रा तिलक लगावो। अरे। अरे गुरुदेव ने बधावो, मैं वारी जाऊं। पछे तो वा बाई वाली बात है। अरे। महाराज कोई धूणो तापे। खमा। बाई गी महाराज एक टाबर ने लेन। अरे। के बापजी। हाँ। ओ टाबरियो गुळ घणो खावे। खावे है। देखो बापजी, ने कोई झाड़ो दो के नी, इणरा दांत हड़ गया गुळ खा खा। दाढ़ों में कीड़ा पड़ गया। महाराज के बेटा, हमके होमवारी लेन आजे। हाँ। 7 दिनों बाई पाछी उण टाबर लेन आई। अरे। महाराज धूणे माथे ले जान भभूति लगाई। खमा। अन उणे माथे सादर फेरी। अरे। अन महाराज के जा बेटा। अरे। आज हूँ बाद में वो थारो टाबरियो गुळ खावे कोनी। बाई के बापजी, आ तो 7 दिन पहला आई, जके दिन इतरी बात कह देता। अरे। हाँ, वी 15 किलोमीटर गोतो खड़ायो बाप। हाँ। महाराज के बाया, उण दिन तो हूँ आप गुळ खावतो। अरे। पछे इण माथे केड़ो कसर करी। अरे। हमें 15 दिन होया, मैं गुळ खाणो छोड़ दियो। हमें जा बेटा, ओ बच्चो थारो टाबर गुळ नी खावे। तो महात्मा लिखे, पहला दिल आपणो होजो, पछे पोमड़ो दीजे। अरे। अरे कर सरधा सतगुरु आगे, हिम्मत हार मती रीजे। अरे। अरे भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने, तो दोष गुरु ने मती दीजे। अरे झूठी निंद्रा कुबद कटारी, ए पहला तज दीजे। अरे। अरे किणी भूंडियो करणी। खमा। किणी कासड़ा करना। हाँ। किणी हगपण छोड़ावणा। अरे। किणी घर बिखोड़ना। खमा। अगर जीवन में भलो चावे तो ए तू पहला छोड़ दे। और कबीर साहब तो लिखियो है। अरे। चुगलीखोर वे, निंद्रा करण वालो वे। हाँ। उणने के तू मरजे मती। हाँ। मरे तो ही थारा पूत मरजे। हाँ। पण थू मती मरजे। अरे। थू मर गयो तो मारी चुगलियों करी कुण? अरे। अरे थू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कौन? अरे चुगलिया थू मरजे थारा पूत। पूत। अरे जीवतो थू चुगलियों करे न मर जाई हो जाई भूत। भूत। अरे थू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कई चुगलिया थू उड़ जावेला ज्यों बाळू री रेत। रेत। अरे जड़ां मूळ से जावसी ज्यों मूळी रो खेत। और तू मत मरजे सुगलिया, म्हारी निंद्रा करेला कोण? हे सुगलिया तू गळ जावेला, ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर म्हारो राम धणी है, थारो धणी है कोण? और तू मत मरजे सुगलिया, म्हारी निंद्रा करेला कोण? तो महात्मा लिखे, अरे, कि झूठी निंद्रा कुबध कटारी, ए पहला तज दीजे। अरे। और सतगुरु श्याम मुगती रो है दाता। खमा। अन शरणो वांरो लीजे। लीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। अरे जागण में आया, अरे। सत्संग में आया। खमा। अन उठे थोड़ो घणो ये जीवन नो तरीको पर हमज में नी आयो। हाँ। तो पछे अहीं फोकट में गोता खाणे कोई मतलब है कोनी। पछे वा चौधरी वाली बात है सैन जी, के दो बाया थी ने एक बायो थूको न सूकण आलो चूको। राजा न घोड़े चढ़िया कोमदार है। चौधरी 80 बर रा डोकरा हळ खड़े। राजा आपरो घोड़ो रोकन कह रे, चौधरी सूको, सूको। अरे। चौधरी के दो बाया थी न एक बायो थूको न सूकण आलो चूको। राजा न कोमदार आया रावळे। अरे। राजा कोनों रा काचा होवे। अन मोटो आदमी वे न वो हमेशा कोनों रो काचो होवे। क्योंकि वो कोन वे तो होन नी, होन वे तो कोन नी। हे राजा जोगी अगनधर ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। और डर जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा पूछे कोमदारों। अरे। मैं कह्यो चौधरी सूको, सूको। खमा। चौधरी के दो बाया थी न एक बायो थूको न सूकण आलो चूको। इनो कहूँ मतलब वे? हाँ। कोमदार के सा काले कहूँ। अरे। के भलो ही काले कहजो, पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। नी तो नी रावळे मूं काले थोरा बींटा गोळ है। कोमदारों ने चिंता लागी। अरे। चिंता एड़ी डाकण है। खमा। मिनख ने खा जावे। हाँ। कोमदार दौड़िया रे बींटा गोळ हो जाए। अरे। जान पूछ्यो, आओ डालू सिंह जी, इनो कहूँ मतलब है? खमा। डालू सिंह जी काली लोणा के भाई, इनो तो मने ठा कोनी कोमदार। अरे। पूछ्यो, आओ सैन जी सोयल, इनो कहूँ मतलब है? हाँ। के भाई रा, इण बात रो मने ठा कोनी। पूछ्यो, आओ दुर्गा जी गोदारा, थोने पूछो, इनो कहूँ मतलब वे? अरे। दुर्गा जी के इण बात रो मने पतो है नी। यूं करते करते दिन बद गयो। खमा। रात पड़ी। अरे। अन कोमदार देख रे सुबह बींटा गोळ हो जाए। हाँ। क्यों नी चौधरी रे घिरे जान पूछ ना जाऊं। हाँ, फेस टू फेस। जान चौधरी घिरे दरवाजो बजायो, चौधरी के कुण है? अरे। अने के ओ तो हूँ कोमदार। खमा। तो कि रात रो क्यों फरो, कहीं मोंगे तो मैं? हाँ, क्यों नींद खराब करो? के मारा बाप आडो तो खोल। अरे। चौधरी आडो खोलियो। खमा। बोलो। हाँ। कि म्हे न राजा दन रो फरता, राजा थोने कह्यो चौधरी सूको, सूको। चूको। थे कह्यो दो बाया थी न एक बायो थूको न सूकण आलो चूको। इनो कई मतलब वे? अरे। चौधरी सैन जी विचार की रे आधी रात है। हाँ। कोमदार हमें आया इन मतलब बात री पीड़ तो पक्की है। कि देखो कोमदारों, फोकट में बात रो अर्थ मिले कोनी। घिरे सौंदी आला रिपिया है। अरे। वे तो रावळे हूँ लायोड़ा न घिरे घणी पड़िया। हाँ। तो खोंड आली बोरी है खाली। अरे। के हवे। खमा। तो आधी बोरी कन रिपिया लियाओ जको बात रो अर्थ मिल जाई। कोमदार देख रे रावळे मेरे तो रिपिया तो भले परा लाऊं। हाँ। नहीं तो काले बींटा गोळ हो जाए। अरे। कोमदार गया, खोंड आली बोरी आधी करी। खमा। दो एक धोबा भले ऊपर बाळिया के हावळ नहीं होणा इतको। अरे। लेन गया के लो चौधरी साहब, ये रिपिया लियायो। हाँ। चौधरी के बे बढ़िया साडिया भर दे। अरे। दो साडा भरिया। खमा। पण बोरी रे खूणे में कई रिपिया बद गया। हाँ। कोमदार के चौधरी साहब, ये बदियोड़ा रिपिया ए पाछा ले जाऊं। अरे। चौधरी के क्यों करे, तेरे बाप को बंटे मार घिल्ला, राजा सरदार वे। हो समझन पूछ्यो। हाँ। कि भाई का तो इने ब्याव कियो कोनी। अन जे ब्याव करियो। हाँ। तो राम जी टाबर दिया कोनी। अन जे इने टाबर है। हाँ। तो औलाद है जकी कपूत है। बीजो 80 बर रा डोकरो हळ क्यों खड़े? हाँ। जणो राजा मने हो समझन पूछ्यो, रे चौधरी तू सूको, सूको। चूको। तो मैं कह्यो दो बाया थी न एक बायो थूको न सूकण आलो चूको। दो तो मैं ब्याव करिया। अरे। तो ही राम जी टाबर दिया कोनी। पछे एक घरघरणो ही लायो। हाँ। तो ही राम जी टाबर दिया कोनी। हूँ कठे सूको, मैं तो लुगायां तीन भेळी कीनी, ए बैठे घोड़े रा कोन वेज्यो। अरे। वो देवण आलो सूको। हाँ। इने के रे बात अन बात रो मळी आधी बोरी रिपिया गमा दिया। खमा। इने के रे इणु पहला अपने भाकर हुयोड़ो। अरे। कोमदार घरे रात रुकिया, सुबह उठिया, हनोन करी, कपड़ा पहरिया, खड़ाऊ पाज बांधी। अरे। रावळे में पेश होया। खमा। राजा री नजर पड़ी, राजा साहब कहे रे कोमदारों, कालोनी बात रो काई होयो? हाँ। कोमदार duck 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 हंसे। अरे। कि हंसो की करो? हाँ। कि आ तो मामूली बात है। अरे। टाबरों री बात है। हाँ। चौधरी दो ब्याव करिया, एक घरघरणो लायो, राम जी टाबर दियो कोनी। खमा। जणो चौधरी कयो दो बाया थी न एक बायो थूको सूकण आलो चूको। राजा के रे इतरी बात होती। खमा। तो कोमदार मने आ बात तो काल ही कह देता। हाँ। भोन मती हो, रात रो चौधरी मिलण आयो। आयो रो। आज हूँ एकलो ही जाऊं। राजा साहब सड़िया घोड़े, चौधरी आगे जगह ऊभा हळ खड़े। अरे। राजा घोड़ो रोकन कहे रे चौधरी, सूको, सूको। सूको। चौधरी के दो भरिया साड़िया ने एक भरियो भुड़को। हाँ। अन वो सूकण आळो सूको, ऊनी कोमदारी सूको। सूको है। तो तीर नी तो तुको है। हाँ। महात्मा लिख्यो है, अरे। जे थारू मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। दीजे, आ भक्ति राजी होने कीजे। सतगुरु सैन तरवारी दीनी। अरे। अरे आ निश्चय कर लीजे। खमा। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे पछे जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। अरे। और जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। एक बार बड़े प्रेम ऊं जय करो।